ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಮೈ ಫುಡ್ ಆ್ಯಂಡ್ ಸ್ಪಿರಿಚುಯಾಲಿಟಿ ಚಾನಲ್ಗೆ ಸ್ವಾಗತ ಸ್ನೇಹಿತರೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಮಾರ್ಗಶೀರ್ಷ ಮಾಸದ ಸಂಕಷ್ಟ ಚತುರ್ಥಿಯ ಶುಭಾಶಯಗಳು ಸ್ನೇಹಿತರೆ ಇವತ್ತು ನಾನು ದಾರಿದ್ರ್ಯ ದಹನ ಗಣಪತಿ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಹೇಳ್ಕೊಡಾಗೊಂತೀನಿ ಈ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ತಪ್ಪದೇ ಎಲ್ಲರೂ ಚತುರ್ಥಿ ಪೂಜೆ ಮುಗಿದ ತಕ್ಷಣನ ಹೇಳ್ಕೊಂಡ್ರಂದ್ರೆ ಭಗವಂತ ದಾರಿದ್ರ್ಯ ದುಃಖ ಎಲ್ಲ ದೂರ ಮಾಡ್ತಾನೆ ಸ್ನೇಹಿತರೆ ಇದನ್ನು ಚತುರ್ಥಿ ಇದ್ದಾಗ ಅಷ್ಟ ಅಲ್ದನ ನೀವು ಪ್ರತಿನಿತ್ಯವಾಗಿ ಹೇಳ್ಕೊತ ಬಂದರೆ ನಮಗೆ ಎಷ್ಟೋ ಕಷ್ಟಗಳು ದೂರ ಆಗ್ತವು ಯಾರಿಗೆ ಟೈಮ್ ಇರ್ತೈತಿ ಅವರು ಅವಶ್ಯವಾಗಿ ಹೇಳ್ಕೊಡ್ರಿ ಅಂತ ಹೇಳ್ತೀನಿ ಆ ಗಣೇಶನ ಅನುಗ್ರಹ ಸದಾ ನಮ್ಮ ನಿಮ್ಮ ಮೇಲೆ ಇರಲಿ ಅಂತ ಹೇಳ್ಕ ಹಾರೈಸ್ತಾ ಬರೀ ಸ್ತೋತ್ರ ಯಾವ ಥರ ಅಂತ ನೋಡೋಣ श्रीगणपतिस्तोत्रं दारिद्रदहनं सुवर्णवर्णसुन्दरं सितैकदन्तबन्धुरं गृहीतपाशकाङ्कुशं वरप्रधावयप्रधं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीथिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्दुराननम् किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणम् प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्ग्रियष्टिकं प्रभात सरलहेमनूपुरं सरल हेमनूपुरं प्रशोभिताङ्ग्रिपङ्कजं सुवर्णदण्डमण्डितप्रचण्डचारुचामरम् ग्रहप्रतीर्णसुन्दरं युगक्षणं प्रमोदितम् कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजेद्गजेन्द्ररूपिणम् विरिञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनस्तुतिं गिरीशदर्शनीच्छया समर्पितं पराशया निरन्तरं सुरासुरैः सुपुत्रवामलोचनैः महामखेष्टमिष्टकर्मसु भजामि तुन्दिलम् मदौघलुब्धचञ्चलार्कमञ्जुगुञ्जितारवं प्रबुद्धचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् दारिद्र्यविद्रावणमाशु कामदं स्तोत्रं जस्रमाधारात् पुत्री कलत्र स्वजनेषु मैत्री పుమాన్మ వేదే కబర ప్రసాదార్ శ్రీమద్ శంకరాచార్య విరచితం శ్రీ గణపతి స్తోత్రం సంపూర్ణం శ్రీ కృష్ణార్పణమస్తు నోడ స్నేహితురే ఇష్టూ సరళవంత స్తోత్ర ప్రతినిత్యవా గణేషన స్తోత్రిక ఆ గణేశన కృపకి పాత్ర స్నేహితురే థాంక్స్ ఫర్ వాచింగ్ ఎల్లర్గు నమస్కారం జై శ్రీకృష్ణ